লাগে, নিজৰ অধিকাৰ পাইকে লাগিল, নিজৰ সাংবিধানিক অধিকাৰ পাইকে লাগিল, নিজৰ প্ৰাপ্য পাইকে লাগিল, যি हमरे बात माना है प्रद्युम्न गदा কিন্তু বলিষ্ঠ আকারে, সাহসী আকারও কিন্তু বলত রাহে। ওয়ার बात सुन के, ওয়ার जोनटा भाषण सुन के, ওয়ার সাহসী जोनटा বলিষ্ঠ কণ্ঠ सुन के हमरे सबको हमरे के मन में একটা शक्ति हमरे पात रही। आज हमरे এই শ্রদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠান में हमरे सबके प्रतिज्ञाबद्ध हमरे के होइक लगे। आज हमरे के ना आसाम में একটা প্রদীপ নাগ আজ हमरे मान के पीछे नहीं केले, কিন্তু हमरे सब जन प्रदीप नाग दादा के हमरे आदर्शটাকে हमने পালন করিকে প্রদীপ নাগ দাদা রকম हमरे को होइक हमने के চেষ্টা করিক লাগে। हमने जो প্রতিজন ব্যক্তি প্রদীপ নাগ রকম हमरे के होइकটা हमने के প্রয়োজন है। हमने प्रदीप नाग दादा रकम हमने जाति प्रेमी होइकटा हमने के प्रयोजन है और हमने के समाज के लगिन, हमने के आदिवासी जात के लगिन हमने के काम करेकटा हमने के दरकार है। हमरे जात के लगिन हमने काम करबो, প্রয়োজন হলে জাত के लगिन যদি हमने के শহীদ হয় প্রয়োজন হয়, কিন্তু हमने নি ডরাবো, हमने जात के खातिर हमने काम करबो। और हमरे मान के समाज থেকে शिक्षा क्षेत्र में हो, सामाजिक क्षेत्र में हो, राजनीतिक क्षेत्र में हो, चाहे विभिन्न दिशा में हमने के समाज থেকে हमने আগুয়াই লেগে हमरे চেষ্টা করে একটা हमरे প্রয়োজন है। और এটাই हमरे के प्रदीप नाग दादा के একটা স্বপ্ন है। ওর স্বপ্ন থেকে हमरे भी अपन सपना हिसाबे लेके এই सपना থেকে हमने के पूरा করে একটা हमने के प्रयोजन है। और हमरे आवा आज श्रद्धांजलि अनुष्ठान में केवल हमरे प्रदीप नाग दादा के आज याद कर ली, ওর सामने आज हमरे के श्रद्धांजलि ज्ञापन करी, काल से भुলাই যাব এটা হইত नहीं লাগে। हमरा ओके सब दिन हमने के अंतर में ओके राखे लगे, वार बात के वार सपना के हमने के दिल मन में ओके हमने राखे का हमने के प्रयोजन है। आज आसाम के विभिन्न जगह में केबा दिन से आसाम के विभिन्न जगह में प्रदीप नाग दादा के श्रद्धांजलि अनुष्ठानটা आयोजन करके ओके श्रद्धांजलि देते। आज हमरे ये अनुष्ठान में और माँ बाप के लागिन भी हमने प्रार्थना करबो, और ये महान व्यक्ति हमरे घर आसाम এটা महान व्यक्ति के महान माँ बाप के लागिन নিজর বেটাকে অমান কি কালেন জাত के লাগিন অমান আগুয়াই দিলেন, हमने के समाज के काम করে के লাগিন অমান আগুয়াই দিলেন। ওই माँ बाप आज वृद्ध हो आए, बुढ़ा बुढ़ी अवस्था में आए, वो माँ बाप के लागिन भी हमने प्रार्थना करबो। वर पत्नी है, वर संतान है, आज वर पत्नी वर संतान के लागिन हमने ईश्वर के सामने प्रार्थना करबो, ताकि ईश्वर ओमान के मन में ओमान के शक्ति प्रदान करो, ये दुख के समय में ओमान के ईश्वर शक्ति प्रदान करो, ओमान के परिवार में आशीष हो ईश्वर के ওটা। लेकिन हमरे तो ओमान के परिवार के लागिन भी हमने प्रार्थना करबो और प्रदीप नाग दादा के आत्मा के लागिन हमने प्रार्थना करबो, ईश्वर के स्वराज में और आत्मा के निवास स्थान देबो के हमरे ईश्वर संगे प्रार्थना करबो। তোমার পুনর্বার बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करतो। आज हमरे के এই সুন্দর অনুষ্ঠানটা प्रदीप नाग दादा के এই অনুষ্ঠানটা आज এই समाज में এই गांव में आयोजन करा आयोजक कमिटी के বিষয়ববীয়া মানকে মই बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करतो। और आज हमरे सबको একটা यहाँ से फिरांग करे लगे हमने मन में একটা हमने के संकल्प करे लगे, हमने प्रतिज्ञाबद्ध होए लगे जे आज ये अनुष्ठान से हमरे सब कोई प्रदीप नाग रकम हमरे को একটা প্রয়োজন है, वह रकम जात प्रेमे हमने के अंतर में একটা हमने के प्रयोजन है, सबके हृदय में जात के प्रति हमरे दिया जला একটা हमरे के प्रयोजन है, जाति प्रेमी हो একটা हमरे के प्रयोजन है। तो मैं बहुत বিশেষ দীঘলীয়া মই বলে নাই যাম, এই दुख घड़ी में, এই दुख समय में जितना कोई हमने यहाँ उपस्थित आही এই गांव के समूह বিষয়ববীয়া মানকে মই আদিবাসী ছাত্ৰ সন্তাকের একটা সৈনিক হিসাবে, আদিবাসী জাতির একটা সৈনিক হিসাবে মই রাউরে মানকে बहुत बहुत मैं दिल से धन्यवाद ज्ञापन करतो। और এই সুন্দর অনুষ্ঠানটা में মই এতনাটা मैं बोले खोजी तो मोर बोला में যদি কোনো ভুল ত্রুটি तुमके अपन भाई से मुझे क्षमा करबा। धन्यवाद। जय आय অসম, জোহাৰ।